सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज के जो खबर आ रहा बाटे बहुत जबरदस्त खबर वालों के बीच हम लेके आइल बानी। जी हाँ, जे भोजपुरी के सुपरस्टार पवन सिंह के फैन बाटे आ जे उनकर फिल्म सत्या फिल्म देखले बा लोग खातिर बहुत बड़ा खुशखबरी लेके आइल बानी। जी हाँ, वालों के मालूम हो चाहिए कि पवन सिंह, जी हाँ, पवन सिंह के वो फिल्म में एगो गाना बहुत चर्चित भइल रहा। जी हाँ, वो गाना के नाम हटे राते दिया बुता के पिया क्या क्या किया। जी हाँ, वालों के गाना के सुन के पूरा सिनेमा हॉल में रुआ लोग खूब गर्दा मचौले बनी लोग। 20 दिन रुआ सिनेमा हॉल में ये गाना जब शुरू होता थे तब पवन सिंह और आम्रपाली दुबे के ये कॉम्बिनेशन देख के रुआ लोग खूब सीटी बजौले बनी अपन सिनेमा हॉल, नज़दीकी सिनेमा हॉल में। जी हाँ, रुआ लोग की खुशखबरी बता देवे के चाहता नहीं कि पवन सिंह के ये गाना 2017 के सबसे बड़ा हिट गाना बन गई। काहे से कि यूट्यूब पर एकरा के 1 करोड़ लोग देख ले बाटे। जी हाँ, 1 करोड़ लोग देखला के मतलब समझ सकते नहीं कि गाना के पॉपुलरिटी कितना बढ़ गई बटे। जी हाँ, आखिर एक गाना में का इंटरेस्टिंग बटे ये तो जे देखले बा फिल्म वो बताई कि राते दिया बुता के पिया क्या क्या किया में पब्लिक कितना प्यारा आशीर्वाद देले बटे पवन सिंह और आम्रपाली दुबे के। और सत्या फिल्म के बाद जहाँ तक बाटे तो सत्या फिल्म सुपर डुपर हिट फिल्म के तो लिस्ट में बढ़ले बाटे, लेकिन गाना इतना सुपर डुपर हिट हो जाई कोई के पता ना रहा। जी हाँ, छलकता हमरो जवनिया ए राजा ये सब टाइप के गाना, सरसों के सगिया ताजा खेसारी लाल यादव के हिट भई रहे, लेकिन अब की तो बहुत कम समय में उनकर ई गाना रात दिया बुता के पिया क्या क्या किया पब्लिक के बीच में गर्दा परफॉर्मेंस दिले बाटे और 1 करोड़ के आंकड़ा आज पार कर चुकल बाटे। जी हाँ, बहुत बहुत बधाई बाटे छपरा जिला भोजपुरी टीम के तरफ से सत्या के पूरा टीम खातिर, काहे कि ऐसा अथक प्रयास करके ये लोग इतना बढ़िया फिल्म के निर्माण के लिए लोग। जी हाँ, ऐसा ही ताजा तरीन खबर वो लोग के बीच हम निकल लिया। बस भोजपुरी के अपन चैनल लाल बटन दबाई, सब्सक्राइब